आगे रितुआ, ई हमर किताबवा में लव लेटरवा के धले है गे? पता नहीं के धइल को, देखी न कुछ लिखल नहीं हो। हाँ गे, देखई हो, रुक। I love you Anjali. अरे देखी, निर्बंसा मितवा रख ले हो। आगे सर तर कह न दे, मारथिन 5 डंडा, सब एकर प्यार के भूत उतर जैते। सर जी देखिए, हमरा किताब में लव लेटर रख दिया है। अरे कौन है, कौन रख दिया है? और की सर, अमितवा छौड़ा है। अरे हमरा बारे में कह रहा की हो? अच्छा पढ़ो तो, उसमें क्या क्या लिखा है? इसमें लिखा है I love you Anjali, मैं तुमसे प्यार करता हूँ। अरे साला आज तो फंस गेलियो। नहीं सर, हम नहीं लव लेटर धरे हैं, हमको फंसा रही है। अरे फंसा कैसे रही है, तुम्हारा ही ना नाम लिखा हुआ है। सर इसका नियत ठीक नहीं है, जब देखता है तब लाइन मारता है, आँख मारता है। जैसे ही लगल छुट्टी के घंटी तब बलिया रगड़ ले हले। सर ई छौड़ा हम पे आँख भी मारता है। जैसे ही लगल छुट्टी के घंटी तब बलिया रगड़ ले हले। ए सर सुनिए ना। अरे बोलो ना रे, सुन रहे हैं। ई छौड़ा नाश्ता के टाइम में लेटरवा बस्ता में धर ले हले। ई छौड़ा नाश्ता के टाइम में लेटरवा बस्ता में धर ले हले। नहीं सर, ये लड़की हमको फंसा रही है। की फंसा रही हो रे? तो हमरा से प्यार नहीं करोगे? नहीं। तो हमरा I love you message नहीं कहनी है, खाई तो अपन मैया किरिया। आई गे माई, केते झूठ बोलो रे। छुट्टी के बाद जब बहरा में मिलले त देखी देखी हंसल हले। अरे कब हंसली रे, जरी बताई तो। छुट्टी के बाद जब बहरा में मिलले त देखी देखी हंसल हले। नहीं सर, ई छौड़ा बिल्कुल झूठे बोल रहा है। झूठे बोल रहा लोगे? तू हमरा से चॉकलेटवा नहीं मांगो नी? हाय गे मैया, ई छौड़ा केते झूठ बोले, पगलवा रे। हे हाय देखो, ई कलमा धा के आँखी में भोंक देबो। मारबो न टूटी। ई छौड़ी झूठे बोलो है सर जी, हमरा से पहले से फसल हले। ई छौड़ी झूठे बोलो है सर जी, हमरा से पहले से फसल हले। अरे छौड़ा ए, ज्यादा मत बोल, कहियो तोरे से पटल हली होगे बतावी ते। रे राहुलवा बताही ते, ई छौड़ी हमरा से नहीं मिले लगिया बोले, आई देखे तो बदल गेले। हां भाई मिले लेबे करवले। झूठ फसाबो है हमारा नाम हो, हमने करलिए सर जी ऐसा ना काम हो। दोनों के साजिश है। ई छौड़ा ऊपर से सीधा हकै, भीतर से पूरा हरामी हकै। पूरे स्कूल भर में ई गुंडा सबसे नामी हकै। अच्छा I love you लिख के चिट्ठी में हमारा प्रपोज कर ले हले। देख पहले के चर्चा मत कर, जे बीत गेल हटाओ। I love you लिख के चिट्ठी में हमारा प्रपोज कर ले हले। हमको I love you बोला था सर। अच्छा तो तुम हमको I love you to नहीं बोली थी? अरे हाँ रे बोललियो हल, तो तू चॉकलेटवा देले हल तब ना। हमरा नहीं पता हलो कि तू हकीकत समझ ले मी। अच्छा अब हम समझे, ई छौड़िए छौड़ा के बिगाड़ा है। ई छौड़ा नाश्ता के टाइम में लेटरवा बस्ता में धर ले हले। ई छौड़ी झूठे बोलो है सर जी, हमरा से पहले से फसल हले। अरे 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 आओ आओ, की बोलली रे? फसल हले, कुछ शिष्टाचार भूल गया रे कुत्ता। तब कोई जुगन। देखिए सर मार रहे हैं नहीं, ठीक नहीं कर रहे हैं इसको, तो आप कुछ नहीं बोल रहे हैं, खाली हमरा मार रहे हैं। एक आधा बात पे गइल पिटाई, आइबो नहीं कल से करे पढ़ाई। हम नहीं आएंगे स्कूल सर, करे पढ़ाई। ए सर जी अमित आशिक हको बड़ी उदंड। ए सर जी तो चंदन यदुवंशी के भी देहो दंड। ए सर जी इहे बात के चलते ई हमरा से झगड़ले हले। हाँ तो अपन गलती काहे नहीं बताबो ही? इहे बात के चलते ई हमरा से झगड़ले हले। सब एके राशि के है। हाँ तो कौन राशि के ही? ई छौड़ा नाश्ता के टाइम में लेटरवा बस्ता में धर ले हले। ई छौड़ी झूठे बोलो है सर जी, हमरा से पहले से फसल हले।